अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ललिताम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ललिताम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ललिताम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि
हेमशैलाभदेहं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनां
प्रिय भक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं व्रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं चामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ललिताम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं व्रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं चामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ललिताम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं व्रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं चामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ललिताम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं
प्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं व्रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं व्रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं व्रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि
तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं व्रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं चामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ललिताम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं चामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं चामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं व्रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं चामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ललिताम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं चामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं चामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं व्रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं चामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ललिताम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं चामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि
हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं व्रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं व्रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं व्रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि
हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं चामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं चामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं चामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं
हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ललिताम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ललिताम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ललिताम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि
सकलगुणनिधानं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानिनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ललिताम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानिनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानिनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ललिताम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानिनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानिनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ललिताम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानिनामग्रगण्यं नमामि
निधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवङ्कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं
हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि ज्ञानिनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं व्रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि ज्ञानिनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि ज्ञानिनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं व्रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि ज्ञानिनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि ज्ञानिनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं व्रजामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि तनुजवं कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं
हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि तुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि ज्ञानीनामग्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं नमामि वातजातं नमामि अतुलितबलधामं नमामि हेमशैलाभदेहं नमामि धनुजवं कृशानुं नमामि कलिधाम्रगण्यं नमामि सकलगुणनिधानं नमामि वानराणामधीशं नमामि रघुपतिप्रियभक्तं